अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। जोश जागल बा मन भइल पागल बा हमर भतरा तो हो दूसरे में लागल बा झूला के रसगुल्ला दुनु बह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का जोश जागल बा मन भइल पागल बा हमर भतरा तो हो दूसरे में लागल बा झूला के रसगुल्ला दुनु बह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। प्रेजेंस बाय गोल्ड स्टूडियो। बाढोड़ी चिकन हो दुनु गाल लाले बा ई चढ़ल जवानी तोहरे हवाले बा बाढोड़ी चिकन हो दुनु गाल लाले बा ई चढ़ल जवानी तोहरे हवाले बा देखी हमनी के लीला केहू कह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का। मजा मारो ए यार लइका ऊपर से नीचे ले बायाग के गोला ब्रिजेश बिहारी हो जनी बनो तू भोला ऊपर से नीचे ले बायाग के गोला ब्रिजेश बिहारी हो जनी बनो तू भोला आलो गोस्वामी जी भले दह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का मजा मारो ए यार लइका रह जाए तो का। जोश जागल बा मन भइल पागल बा हमर भतरा तो हो दूसरे में लागल बा झूला के रसगुल्ला दुनु बह जाए तो का मजा मारो